Light of life YouTube channel में राव सब झन के स्वागत करते हुए आज के इस वीडियो के शुरुआत करत हूँ। आज के हमारे मन पवित्र बचन ले ही जॉन 14:6 में कहा थे, यीशु ने कहा, मार्ग, सत्य, जीवन मैं ही हूँ, बिना मेरे द्वारा कोई पिता के पास नहीं आ सकता। तो इस वचन में हमरे मन के सब सब कहा थे कि मार्ग, सत्य और जीवन मोय है को, बिना मेरे द्वारा कोई पिता के पास नहीं आ सकता। उकर जरिए यदि हमरे मन नहीं जबुई, हमरे पिता के पास यानी कि स्वर्गीय पिता के पास हमरे मन पहुँचे के लिए नहीं पारबुई। तो आज इस वीडियो में हमनी मन पार्ट 2 यानी कि सत्या के बारे में हमरे मन चर्चा करबोई और पार्ट 1 में हमरे मन मार्ग के बारे में हमरे मन चर्चा कर ली। तो वो वीडियो के और मन यदि नहीं देखा तो डिस्क्रिप्शन में लिंक दे रखबो और मन जाए के देखे के लिए परबा। मार्ग, सत्य और जीवन मैं ही हूँ। तो केहो हमरे मन कहे के लिए पारबो कि केहो आम आदमी हमरे मन जिनिया हमरे आम तोहरे बा हमरे हमरे मन कहे के पारबो कि I am the way, truth and path, मैं सत्य, मार्ग और जीवन है को। हमरे मन केहो कहे के पारबो कि हमरे मन के साधारण आदमी जिनबा मोहे कहे होत हो कि मैं मार्ग, सत्य और जीवन मोह है को, केहो हमरे मन कहे के नहीं पारबो। एकमात्र परमेश्वर के बेटा यीशु मसीह ई बात के कहला के थोमा के कि मार्ग, सत्य और जीवन मोय है को और बिना मेरे द्वारा, उकर द्वारा यदि हमरे यीशु मसीह के द्वारा यदि हमरे मन नहीं जबोई होले हमरे मन पिता के पास, स्वर्गीय पिता के पास हमरे मन पहुँचे के लिए असंभव है के। यदि हमरे मन पिता के पास पहुँचे के लगी होले हमरे मन कैसन का करले हमरे मन पिता के पास हमरे मन जाए के लिए पारबोई। एक जरिया आहे कि बिना मेरे द्वारा, यीशु मसीह खुद कहा थे कि बिना मेरे द्वारा, बिना बिना मेरे द्वारा के कहे होते? यीशु मसीह खुद कहे होते कि बिना मेरे द्वारा यदि हमरे यीशु मसीह के नी धरबोई, नी पकड़बोई होले हमरे मन स्वर्गीय पिता के पास हमरे मन पहुँचे के लिए असंभव है, इम्पॉसिबल। पुराना नियम में हमरे मन सबसे पहले देखे के लिए जब है, आदि में ईश्वर ने आकाशमंडल और पृथ्वी सृष्टि किया, दिन रात चांद तारा सृष्टि करला के आज वही रकम में जैसन पूरब में बेला हो गेला, पश्चिम में मार जाएला। এটা होतो, এটা साच है के, साच बात है के जैसन ईश्वर सृष्टि कर रहला के आदि में, आज वही रकम है, तनको चेंज नहीं होए। जैसन पूरब में बेला उगाथे, पश्चिम में मार जाथे, पूरब में बेला उगाथे, पश्चिम में मार जाथे। और हमरे मन के जन्म होले मृत्यु खटांग है के और मोरके हुई हमरे मन के हो, हमरे मन जीवित इस धरती में रहे के लिए नहीं पर बोई। और जो है रकम प्रभु यीशु मसीह कहा थे कि मैं सत्य और मार्ग, मार्ग, सत्य और जीवन में है को और सत्य काले कहा थे, साच ईश्वर एके जाने के और वहे कहे होते कि मोय सत्य है को। के हो हमरे मन एक दूसरे कहे के नहीं पर बोई कि सत्य मोय है को, मार्ग, सत्य, जीवन मोय है को, मोर पीछे आवा बोल के हमरे मन कहे के नहीं पारबोई। और सत्य वहे जन कहे होते, बिना मेरे द्वारा, यीशु मसीह खुद कहे होते, बिना मेरे द्वारा कोई पिता के पास नहीं आ सकता। और वह साच ईश्वर है के, सत्य यानी कि सच ईश्वर वही है के और हमरे मन उस ईश्वर के हमरे मन माने होई और उकर डहर में चलबे होले, उकर कहल रास्ता में हमरे जबई होले, निश्चय हमरे मन स्वर्गीय पिता के पास पहुँचे के लिए पारबोई। तो इस वचन के जरिए आज हमरे मन के बुझाई देवा बुझाई पारिला कि सत्य एके जाने के और ईश्वर के ईश्वर एक जाने है। हमरे मन उस ईश्वर के और ईश्वर पिता के बेटा के जरिए हमरे मन निश्चय जब होले, निश्चय हमरे मन स्वर्गीय पिता के पास पहुँचे के लिए परबोई। नेक्स्ट हमरे हमरे मन जीवन के बारे में बात करबोई। जीवन के और मैं ही जीवन हूँ कहा थे, तो क्या है के मैं ही जीवन? तो उस बारे में हम चर्चा करबो नेक्स्ट वीडियो में। और मार्ग के बारे में हम चर्चा कर ली, तो नीचे डिस्क्रिप्शन में लिंक ले दे रही हूँ और मन जाके देखे के लिए परब। धन्यवाद। Next fresh episode में और से भेंट मुलाकात होबई। तब तक ईश्वर पिता और मन के सब के कुशल रखो। धन्यवाद।